शाहिद बबर सां गॾु असांजो बहितरीन सिंगर आहे ऐं उन सां गॾु असांजी संगत आहे, प्यारी संगत आहे। ज़ाहिद जामड़ो साहब वॾा कुर्ब वॾा वड़ जेको पंहिंजी संगत समूरी सां गॾु गंबट मां हिते आया आहिनि उस्ताद शाहिद बबर सां। असां सां गॾु साईं मिठड़ो नाज़िम आहे ऐं मिस्किन अरबाब मक्सी आहिनि ऐं असांजो भंगर साहब आहे, ॿिया दोस्त आहिनि असांजा, साईं मंगी साहब जन आहिनि, साईं जन बि पाण तारीफ़ कराइनि था असांजा दोस्तनि सभु जीअं ॾिसनि सभु। साईं पहिरियों सभ खां पहिरियां तव्हांजो ज़बरदस्त जेको कलाम आहे उहो जेको पोएं मशहूरु थियो ऐं ॾे थोरे परॾे में मशहूरु थियो, उहो आहे त इश्क लॻई त पोइ पुछंदो मां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में कीअं रोइबो आहे। तव्हांखे बि इश्क यकीनन हुयो पर हाणे इश्क तव्हांजो मौसीक़ी सां वधीक आहे, पर चवंदा त इश्क जा जेके घाव हूंदा आहिनि उहे पुराणा, उहे कॾहिं बि पुराणा उहे न थींदा आहिनि, सदाईं नवां ऐं ताज़ा हूंदा आहिनि। को मञे न मञे सभु आशिक़ वेठा सभु आशिक़ वेठा आहिनि। बिल्कुलु साईं, बिस्मिल्लाह। वाह पांचो विछड़न थो यार करीब लगे, अॼु थो आशिक़ ॾाढो ग़रीब लगे। वाह सही वाह। तुंहिंजी आदत मिलायो कोई फेरो, तुंहिंजी आदत ॾाढी अजीब लगे। तोते कहिड़ी पिरी मयार ॾियां मुर्तज़ा बस बिगड़ल थो मुंहिंजो नसीब लगे। वाह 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 सही वाह वाह। जी जी सर। आशिक़ जी सज़ा। हाँ साईं। महबूब तो महबूब आशिक़ हिते सही सभु उजड़ल वेठा अथव। जी पुरज़ोर सिक मझार ते मुहत कर ॾिसां तोखे। वाह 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 वाह। शाम शालाए थो वरी मूंखे वेहो भर में त सभु ॾिसां तो इन हिकु पल बि दिलि तां लाहे सघी का शेडो पसंद हो जा तो। वाह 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 थी करे हम शख्सियत पंहिंजी तारीख़ में लिखां तोखे। बस में बहादुर हुजे हमेशा ने दिल में सो लगी रखी छॾियां। वाह वाह वाह। इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में। वाह वाह। इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में, कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में। थी अकेला संसार में हक लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में। मूंखे त कड़ी मिठो झिड़कड़ी वाह। मुंहिंजे रवण ते टुटा कड़ी। त कड़ी मिठो झिड़कड़ी मुंहिंजे रवण ते टुटा कड़ी। इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में। वाह सही वाह। साईं हिते रखो हिते रखो। पुछंदो सां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में। मुंहिंजे ॾुखनि जो न क्यास चई एॾो कयो छो उदास। क्यास चई एॾो कयो छो उदास थई। इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोइबो आहे। वाह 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 वाह। साईं ज़ाहिद साहब जामड़ो साहब इहो कलाम
साईं नाज़िम खे ऐं मिठे नाज़िम खे साईं ज़ाहिर साहब खे डेडिकेट अंदर में सब भगवान का थदा साल भर इसमें जो छिपो है सब आए ना माशाल्लाह बरोबर सोलंगी बहादुर का दिल फुरे हाने रहण थो चाहे परे सोलंगी बहादुर का दिल फुरे हाने रहण थो चाहे परे हरेश को लगई त पोए पुछदो सा अरे ओए बुआ के प्यार में हरेश को लगई त पोए पुछदो सा रे बुआ वाह सादा वाह वाह सादा वाह वाह और खनरे मरी न ओ या हुसैन मरी न मना देखलाई देखला ए तेरा चाही देखरदा सब चंगा तुझी नजर हिकड़ो माई खराब वाह चंगा तुझी नजर हिकड़ो माई खराब वाह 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 उस्ताद महफ़िल अहिड़ी जमाई अथव जो मूंखे लॻे थो त ॿाहिरि एम्बुलेंस बि आणी पवंदी साईं साईं ज़ाहिद साहब सभिनि जा बि पर ॾींदो आहे असां बि परदा सही कमजोर दिल आशिक उथी वञे कमजोर दिल आशिक ॿुधण में साईं ज़ाहिद साहब हाणे साईं जो इहो त मशहूरु कलाम हुयो हाणे जेका फरमाइश हुजे उहो कहिड़ो असां साईं खे चऊं साईं उन जाड़े केड़ो मूंखे पहिरियों ॿुधायो वरी गाड़ीअ मशहूर करे सूरे तो सदाई वाह ओ वाह साईं वाह वाह मूंखे लगे थो मुंहिंजो मुक़दर अजीब ओहो ओहो वाह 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 गुज़रे तो जेको मुता सो मंज़र अजीब वाह नज़रूं जॾहिं मिलनि थियूं लिंग था ॾकी वञनि हुनजी नज़र में को मंतर अजीब वाह सर वाह वाह कहा मिटीअ जी हर माण्हू सुणो कीअं पुत में दम थो फूके मुसवर अजीब वाह वाह दिल ऐं ज़हन ते शायल विछड़ण जो ख़ौफ़ ओ दिल जाए बि नथो ॾे दिल भर को अजीब वाह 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 हे मशहूर तेरे वाह सूरे तो सदायूं मशहूर सूरे तो सदायूं ओ कान निभाया तुझे कम सा निभाया ओ ओ ओ मशहूर करे हो सूरे तो सदायूं वाह वाह सर वाह याद जड़ी विसायो वाह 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 मुझे दिल जो घर वाह वीरान शहर जावे ढावसा मुझे दिल जो घर वीरान शहर में ही चंद्र सितारन के
बुधायो मशहूर करे वियो तवज्जो साईंदास साहब तवज्जो जो दोस्त सां दुनिया के पढ़ाए तू जिए भी हली तू जिए भी चली तुझी न शिकायत का भी कभी वाह वाह काबे भला के पेड़ कबार ईमान बचावे ओ दिल खाना हटायो मुझे गमसन अरे मशहूर करे सोरे तो सदायो वाह अल्लाह सभिनि खे दिलि सां ॻाल्हियूं लॻी सही केड़े हिसाब सां मशहूर करे वियुसि न पोइ गमड ई मशहूर करे वियुसि बेवफा मशहूर करे बहरहाल उस्ताद असांजो सही तमामु बहितरीनु आहे उस्ताद असांजो शाइर बबर साहब गायकी जो अंदाज़ जेको आहे उनजो निरालो आहे ऐं क्लासिकल गायकी बि तमामु सुठी आहे जेको गज़ल ॻाईंदो आहे उहो बि तमामु बहितरु ॻाईंदो आहे उस्ताद तव्हांखे हिन फ़न में केतिरो टाइम थियो आहे उमिरि ॾिनी आहे बिल्कुलु ऐं जेको तव्हांजो ॿियो नेक्स्ट एल्बम में जेको कलाम चयो उहो अञा मां सां रिलीज़ न थियो आहे उहो जेकॾहिं ॿुधायो त असांजी महिरबानी थींदी रिलीज़ मुझे थी चुका है बहरहाल ता बुधो कोने मां ॿुधो न अच्छा उहो ॿुधी था वठो हा सतम माफ के मुहारे तमर साईंदास साहब सितम माफ कर सतम माफ के मुहारे तमर की न तू रोए दो अखिन मा कजल वखी न वई अल्लाह वई जा गुजरी सावर जा जवरी कहड़ी मथे के धक तन हणो सीधड़ी वाह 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 तेरा तब्बर वक्त प्यार मुखे हुन जो ॾाढो पियो मज़ो ॾे हाणे तवरी हूं मुखे जीअं बि नथो ॾे तकबीर ॾेई यार ॾिसो कदमन में आ झरियो अल्लाह आयास न केॾो मिठो जो फतकण बि नथो इजाज़त भाई जी जी साईं जी जी सर साहजी जरी का सिवा मुँह में कुछ न बचा साहजी जरी का सिवा मुँह में कुछ न बचायो थे चलो मां त बर्बाद थी मां दस पाण कुछ ठायो ओ मां त बर्बाद थी मां दस पाण कुछ ठायो मुखे पंज शादीअ जी छो दावत यार ॾिनी पंज शादीअ जी छो दावत यार
हित छो घुरा ते वना वरी मूंखे हित छो घुरा गजब वही तो सीक्रेट है बाबा आशिक हमेशा बेकुला हुंदा हाथ पो ॾाढी हद सां छो वाह उस्ताद वाह अकुल हुजे हाथ पो ॾाढी हद सां छो हिक हिक समझायो त परायो परायो साईं ज़ाहिद हिक हिक समझायो लगी दीदार मुनड़ चे तू मन मोजा थार पिरी दीदार मुनड़ चे तू मन मोजा थार पिरी मुझी बदनामी तोखे मशहूर बनायो मुझी बदनामी तोखे मशहूर बनायो थे सहजी जरी खसिवा मुमें कुछ न बचायो थी चलो मात बर्बाद थी मानस पाण कुछ थारो थी मात बर्बाद थी मानस पाण कुछ थारो वाह उस्ताद वाह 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 उस्ताद वाह नाज़रीन असां गॾु आहिनि उस्ताद शाहिद बबर जेको सिंध जो बहितरीन रागी आहे फनकार आहे आवाज़ में वॾो दर्द अथसि ऐं सिलेक्शन जेका हूंदी ॾाढी बहितरु हूंदी अथसि असां सां गॾु दोस्त आहिनि मोहतरम नाज़िम हुसैन चांडियो साहिबु मिस्किन अरबाब मक्सी मंगी साहब ऐं असांजो साईं ज़ाहिद जामड़ो साहब दोस्तनि जो तारीफ़ कराए छॾियां ई असांजो दोस्त आहे मसरूर खोड़ो टाइम न्यूज़ में ऑफिस में कमु कंदो आहे मसरूर खोड़ो साहब साईं वॾी महिरबानी तव्हां असां वटि आयो सरी जमील सुमरो साहब आहे जमील सुमरो साहब असां सां गॾु ई सहाफ़त कंदो आहे हफ़ीज़ मंगी साहब आहे टाइम न्यूज़ गंबड़ जो रिपोर्टर आहे साईं टाइम न्यूज़ गंबड़ जो रिपोर्टर आहे ऐं अॼु सच पुछां कयो त मज़ो आयो आहे ऐं ॾाढो संगत गॾु आहे ऐं जेको वरी उस्ताद जे वरी आवाज़ में दर्द आहे न उहो हे रहियो खोयो जेको असां उस्ताद खां फरमाइश कंदासीं जी जी सर तबस्सुम जो का सारत लहिबी आहे उन खां पोइ वरी उस्ताद खे इहा गुज़ारिश पोइ साईं पोइ थोरो वक़्फ़ो वठूं हिकिड़ी गुज़ारिश कंदासीं त ॿ टे टिश्यू दवा घुराए रखे पोइ मां सम्झो लाइट बि अची वेंदी कोई शइ न आहे न साईं टिश्यू दवा लाइट जे करे न साईं बिस्मिल्लाह साईं असां सां गॾु रहिजो असां सां गॾु आहिनि शाहिद बबर साहिब जन जेके बहितरीन सिंध जा रागी आहिनि ऐं सिंध जे हर शहर ॻोठ में जेको आहे सो पंहिंजी जेको आहे सो फन सां उन्हनि जेको आहे सो माण्हुनि खे मुतासिर कयो आहे माण्हुनि जे दिलनि में हिकिड़ो पंहिंजो घरु ठाहियो आहे ॿुधूं था उस्ताद तबस्सुम जी बहितरीन शाइरी का सारत लहिबी आहे तमाम को खूबसूरत हिकिड़ो शेर आहे जी सर मां ॾे जेका बि दोस्त मुंहिंजे आया आहिनि हिननि जी ख़ुशी में मां दोस्तनि खे डेडिकेट कयां थो ऊंचा सुखनि जी से जज़दार छा रखां ऊंचा सुखनि जी से जज़दार छा रखां मां तुंहिंजे हिन हयात जो उनवान छा रखां सारो ई वियो आहे ख़ुशबू सवास जी वाह हिन कमरे में तव्हांजो आयो त गुलदान छा वाह वाह सही बात सभी दोस्त मिलाओ मोहब्बत जा मचवारे का सारत लगिया का सारत हिकु सिट जेका आहे उहा साहु खणंदी ऐं उहा जॾहिं साहु खणंदी त असांजे जेके वेठल ऑडियंस आहिनि उनजो साहु निकिरंदो
वाह वाह सारो था पढ़ना वाह उस्ताद वाह होना था मरना सारो था पढ़ना जिंदगी के झूझारे जिंदगी के झूझारे का सारत लहरिया का सारत लहरिया दिलवारे अजूबे खे ईद जे तोहफे खे वाह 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 दिलवारे अजूबे खे ईद जे तोहफे खे अलमारी में तारे वाह सारत लहरिया का सारत लहरिया का सारत लहरिया सब दर्द सादी किस्मत में बेदर्द सादी किस्मत में लिखल ना है के प्यारा प्यारा के फर्द सादी किस्मत में वाह उस्ताद वाह कोयल जादू करे वाह वाह तबसम क्यों तोखे सारे कोयल जादू करे तबसम क्यों तोखे सारे हर शाम शफक धा